सुकली चमारिन लकटी लोहारिन झिपरी मुड़ के बइगिन। सही में गाना गावय वो तोर। दुल्ही टूरी ला पैदल अभी पाके अभी भी लात हे। अच्छा, त तोर बिहाव होही त तोला पाके लाए रहिस कि गाड़ी म आए रहिस? पाके ले रहा दादा मोला। नमस्कार, जय जोहार, जम्मो संगवारी मन ला, मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो हमर मोर मितान चैनल। संगवारी हो, अभी मैं आया हूँ मध्य प्रदेश के बालाघाट जिला, विकासखंड है बिरसा और गांव के नाम है कुदान। कुदान गांव हमन जात हन, मैं और मोर साथ है प्रीतम साहू भैया है, पवनतरा वाले, कबीरधाम जिला। तो हमन दोनों झन साथ में हवन और अभी जात हन कुदान गांव। यहाँ एक बैगा आदिवासी परिवार में शादी होवत हे, तो वो शादी ला हमन हा देखे बर जात हन और कुछ कुछ जो परंपरा होथे ओला भी हमन हा जाने के प्रयास करबो कि बैगा आदिवासी जो जनजाति हे उखर मन के शादी कैसन टाइप से होथे, का कुछ परंपरा होथे, ओला भी हमन हा जाने के प्रयास करबो। आप मन ला शादी जो है समारोह के कुछ कुछ झलक दिखाबो संगवारी हो। बिल्कुल बने रहो हमर ये वीडियो में और गोठ बात भी करबो आखिर कैसन कैसन जो है रीति रिवाज और परंपरा ला थोड़ा मानथे, ओखर बारे में भी चर्चा करे के कोशिश करबो। अगर बात करही त आप मन बिल्कुल बने रहो और ये वीडियो ला पूरा देखो लास्ट तक। घर ला देख सकते हो आप मन हा, यहाँ होत हे शादी। और ये जो है बड़े से जो है पेड़ दिखाई देथे, ये हा कटहल के पेड़, कटहल के पेड़ है ना बाबा? हाँ, कटहल के पेड़ कहात बाबा हा। और ये बैगा आदिवासी परिवार में होवत हे शादी हा। ये देख सकते हो इंखर घर, ये मन सब शादी में कोई हा लड़की पक्ष के हरे तो कोई हा लड़का पक्ष के हरे। वो अभी शादी के कुछ गीत संगीत दिखाई नहीं देत हमन ला, सुनाई नहीं देत गाना हा, और नाचना कूदना भी नहीं होत हे। और ये हा जो है मड़वा यहाँ गड़े हे, मड़वा हा कैसे जी? ये मड़वा, ये यहाँ मड़वा गड़े हे। और ये जो है जाम पत्ता है का? जाम पत्ता ला ये डाले हुए है ऊपर में। अब ये हरे मड़वा, एक ठन मड़वा गड़े है। ये घर में, ये लड़की पक्ष के घर है कि लड़का पक्ष के घर? लड़का पक्ष के घर है रे ना? हाँ। अच्छा, तो आज के दिन का होवत हे? आज टिकावन होही। आज टिकावन होही ना? हाँ। अच्छा, बैगा आदिवासी में दू प्रकार के घलोक होथे का बैगा? बैगा। दो प्रकार का होता है। हाँ, हाँ। तो तुमन कौन से वाला हरो? हम छोटे वाले। छोटे वाला? छोटे वाले हरे। छोटे वाले हरो? हाँ। अच्छा, बैगा दो प्रकार के होथे कहाथे मन ह, तो ये मन छोटे वाला हरे। हाँ, हम छोटे वाले हैं। हाँ, तो ते लड़की पक्ष बड़े वाले हैं। अच्छा, तभे तुहर में गोदना नहीं दिखत हे। नहीं। तुमन नहीं गोदवाओ? हाँ, हाँ। हम छोटे वाले नहीं गोदवान। अच्छा। हम नहीं गोदवान। छोटे वाला मन नहीं गोदवाए ना? नहीं गोदवान हम। अच्छा, तो तुमन का करथा? हम थोर थोर गोदवाथो ना दाई? हाँ, हाँ। छीना बूंद ये दे, दाई ददा घर। अच्छा, हाँ, ये चीज। हाथ गोड़ में गोदवा ला। हल्का हल्का कम कम गोदवाथा। हाँ। ये देख सकते हो आप। लगत है नाहड़ बैगा। कौन सा बैगा? नाहड़ बैगा। नाहड़ बैगा? हाँ, छोटे नाहड़ बैगा। छोटे नाहड़ बैगा। हाँ। और वो मल्ला? वो बड़े पंगत। बड़े पंगत? घरोटी वे कथ। घरोटी? बड़े पंगत। बड़े पंगत। अच्छा। उनकर बेटी रोटी नहीं बनाए। बेटी रोटी नहीं बने बड़े पंगत के। हम छोटे पंगत हन, हाँ। मरकाम। मरकाम। हाँ। अरे बड़े पंगत के हम बेटी रोटी नहीं खाना, हम लड़की शादी नहीं करन, बड़े पंगत के। आप सबके। अच्छा। नहीं चले हमारे। नहीं चले। हाँ, हाँ। तो तुहर में का का चलथे परंपरा, तेला बताओ चलो। हम? तुहर में बिहाव होथे तेन हा के दिन के होथे? 2 दिन के। 2 दिन के? हाँ। पहला दिन में का का नेंग करथव? का का होथे तेला बताओ। 13 बाटल दारू देथन हम। सगई बरोखी जाथन फलदान करे ला त 13 बाटल। घर के बनाए वाला, महुआ वाला। हाँ। अरे एक कट्टी 25 किलो हम चावल लेगथन। अच्छा। और 2.5 काठा दार। और एक माला, और फुंदरी, और चूरी। लड़का पक्ष हा लड़की वाले घर लेगथे। हाँ। है नहीं? हाँ। अच्छा। पहली शुरू शुरू में तो एक खाड़ी कोदई देवन हम बेटी वाले ला, बेटा वाले हा। अच्छा। अब नेंग ला छोड़ दें तो नहीं ले सकें अब। अच्छा। 25 किलो लेते हैं चावल तो बस। अच्छा। तो नहीं ले सकें अब। अच्छा। अब ओकर बाद तहने दूसरइया दिन। दूसरइया दिन बेटी वाले घर ले हम खाए पी के आ गए। त हमरे दारू ला देथे बेटी वाले घर, लेथन तेन ला। त अउ कुछ अउ बनाथो कि नहीं? सोहारी, रोटी, पूड़ी वगैरह, बड़ा? नहीं, नहीं, नहीं चले हमार। तुहर में नहीं चले? दार भात खा ले। दार भात। आलू के सब्जी बनाथन अउ बटरा के अउ दाल। कुकरी? तहाँ बस, पूड़ी उड़ी नहीं बनाना। कुकरी के सब्जी? हाँ, हाँ। नहीं चले? नहीं। काली रही, काली। काली रही। अउ शादी होए के बाद होथे? झरती में। झरती में। बिसराई ओई ला देत है सौंसे। काली देही, काली। झरती में होता है। ऐसे करना। झरती में होथे ना? हाँ, झरती में। ये अभी में नहीं चल। ओए, मोर फोटो खींचता है, वो तो दिखता है ना, वो बतात हूँ मैं तेन पूरा बात। हाँ, पूरा दिखत है। हाँ, वो दिखता है, तो पूरा दिखता है। झरती में होता है, बिल्कुल झरती में। बेटी बहनी रहता है, सगा जैसे हमर नाच आता से नाचबो काई। सगा सोदर रहता है, बेटी बहनी रहता है, तो बिसर ला हम खवात हन झरती के टाइम से नाची। झरती के दिन हम खवात हन। कौन से देवता ल मानथो तुमन हव? हम? हाँ। नागा बैगा, नागा बैगी। ठाकुर देव। ठाकुर देव। अच्छा। ओ, अच्छा। ओही ला ओतके तो है हमर, अइहे। उहिचे। उहिचे के ओतका ले ऊपर नहीं मान सकन हम। हाँ, हाँ। ओतका हमर है चौरी ला नहीं जाना, न काहे नहीं जाना, बस ओतका हमर, और बाकी देवता नहीं मानो, ओही ल मानथो। ओही ला मानथन ना। और उही हमर सत में है। सही जुबान उही है हमर सत में। अच्छा। उपजन पाकन से हमर दाई ददा से उहिच हमर सत में। धरती माता, हाँ। और ठाकुर देव, बूढ़ा देव, वो सब हाँ हमरे पाछू हैं। ठाकुर देव। नागा बैगा, नागा बैगिन के पाछू हैं। तुमन वो ये पहिनथो कि नहीं, सब सुतिया, रुपया, सुतिया? पैसा कमाबो त सुतिया पहिरबो रे दादा, पैसा नहीं कमान त कहाँ के सुतिया ला पहिरबो, कहाँ के छन्नी ला दादा मन हा नहीं दे हे का? ओही तो आइस हे गोड़ काछू नहीं दइन हमर दाई ददा मन। नहीं दे? हाँ। ससुराल आओ त। नहीं दइन हमर। हाँ। थोड़े दइन। अब तो जानते बहुत, तो वही आइस हे, औजार। कच्छु नहीं देवे हमर बैगा समाज में। जेवर मिले ना, जट्टा मिले, फिर अभी देखती देखती में हमला सामान मिलथे, बेटी वाले डहार के लात है, रो मड़े है बेटी वाले के सामान। अभी जैसे शादी होत हे, पहली के जमाना में कैसन, एखर ले वो अलग टाइप के शादी होत रहिस होही? नहीं, वही शादी हुआ है पहली में। अच्छा, पहली जैसे अभी भी चलत अभी के में बस, वैसे। बरात जाथन, आगू में का काइन कथे खुसरा बिहाव। अच्छा, कैसे कहाँ खुसरा बिहाव? हाँ। वो कैसे होय, ओला बताओ ना। रुपया मिल जाए आगू। कैसे होय वो खुसरा? कैसे होय? खर्ची को दैले ना पाके। अरे, जाना है अब। बताओ, बताओ ना, बताओ ना, कुछ नहीं। बताओ नहीं, अपन टूरी ला धर के आथेन, इहाँ भौरी पाड़थेन, सब करथे। अच्छा। अभी अब काइन में देख, गाड़ी लगाई, मोटर लगाई, अभी के में दुनिया। अच्छा। अब तोर तीर आत है, तै बता, मैं पूर्ति करना है अब। पहली तो गाड़ी नहीं रहिस होही ज्यादा, तो बारात पैदल ही जात रहे हो। पैदल। दूल्ही टूरी ला पैदल अभी पाके, अभी भी लात है। अच्छा। बिसटिया धर के जात है। टूरा लोग है। हाँ, अभी भी पा पाए लाथे। हाँ। तो तुम्हर घर के अभी शादी में कैसे होइस हे? गाड़ी में लाहे? अभी अब लात है अब गाड़ी में। आज के दिन में अभी अब गाड़ी में लात है। पहली यार अभी अब लात है पाए के। कतनो भी दूर रहे फिर पैदल जात है। लड़की ला बिहाय ला त लड़का लेगथे गाड़ी में और लड़की ला लात है पैदल। अच्छा, तो तोर बिहाव होइस त तोला पाके लाए रहिस कि गाड़ी में आए रहिस? पाके ले रहा दादा मोला। अच्छा। हाँ, के झन लोग लेके है दिन दाई तो? एक जग बेटा हवा, एक जग बेटी है। बहू हर चल दइस। 5 साल रह रहिस, बहू शादी करवा के छोड़ के भाग गए। छोड़ के भाग गए भाई? हाँ। अच्छा, बीच में छोड़ के भाग गए, ले बता। कौन हरो एला बताओ? पुजारी है। पुजारी? संतोष सिंह पुजारी। हाँ। सुवासा बने है। हाँ। तो शादी करवाथो आप? हाँ। है नहीं? हाँ। कतेक झन के शादी करवा चुके हो अभी तक से? मैं बहुत, अभी गिडुरी बाड़ा मंडक के है साहब। अच्छा। गिडुरी बगू फिर। कोई ना कोई पुजारी जरूरी। नहीं, पंडित नहीं रखे। हाँ। अपन गोंड़ बैगा में ऐसे चलता है कि पंडित नहीं रखना है तो पुजारी ले पूजा पाठ करवाते हैं, मतलब ये है। अच्छा, तुही मन बनथो पुजारी। बस। अच्छा, धरती के। हाँ। अच्छा, ठीक, ठीक। एक झन बताही त समझ आही अच्छा से। हाँ। ते बता, हाँ, ते तो बोल रहे हैं ना। हाँ। ये देख, पंडित के बदला में मेरे को रख रहा है। अच्छा, पंडित नहीं रहा है, ओकर जगह में आप रथो। हाँ, आप रखो। पंडित। हम पूरा नाम का लिखथो? सरजू टेकाम। सरजू टेकाम। हाँ। कहाँ के हरो? ढोरली। ढोरली के ना? बालाघाट जिला? हाँ, बालाघाट जिला। अच्छा, तो शादी कराए के पूरा नेंग ला जानथो आप? हाँ, पूरा जानथो। अच्छा, तो तुंहर दादा परदादा मन घलो के काम ला करे का? हाँ, करथे, मेरे पिताजी करथे, मेरे लड़का करता है। अच्छा, कैसे टाइप के शादी करवाथो, ओला थोड़ा बताओ। ये सुने, इतनी देखो, वहाँ अभी रुको। जब मंडा काटता हूँ तो गाना गाना पड़ता है। कैसन टाइप के गाना रहिथे, थोड़ा सा बताहू का हल्का से? सुकली चमारिन लोकटी लोहारिन झिपरी मुड़ के बइगिन। सही में गाना गावय वो तोरा, ऐसी कथा है। अच्छा, मड़वा गड़ाथो ते गाना गाय ल पड़थे। हाँ, गाय ल पड़थे। है नहीं? अच्छा। त पर्रा बिजना के लगाबे, नार बेल ओखर लाता है कटरा भसोड़ के, हरदी के गीत लगाथन, थोड़ा सी इतना ज्यादा, हाँ, हाँ। ज्यादा नहीं बता सकते। हाँ जी, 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 जितना है उतना बताओ, हाँ। कोई दिक्कत नहीं है। ठीक, ठीक। तो ऐसे टाइप के ये मन ह बतात हे शादी बर बिहाव में जो होथे तेला। कुछ कुछ आप मन ला भी जानकारी मिलिस होही हमर चैनल के माध्यम से। बैगा आदिवासी, का बैगा बोले हो दाई? ठाड़ बैगा है नहीं, छोटे बैगा, नहार बैगा। नहार बैगा। सॉरी, नहार बैगा। और सुनिए सर, एक सुनत रहो। हाँ। हमारा गोंड़ बैगा समाज में मंडा को घुन लगवा देता है, इसीलिए मेरे को दोषी बना रहा है। का की? घुन लग जाता है। घुन लग जाथे? हाँ, घुन लग जाता है, इसीलिए सुधार के लिए। अच्छा, आप ला रखे हो ओखर से भी? हाँ। सुधार के लिए ना? आप में नहीं लगा, कुछ कर सकते हैं। अच्छा, ठीक है, ठीक है। ये देख सकते हो, बढ़िया जो है अपन शादी, एखर समाज में जो शादी होथे, बिहाव होथे, ओखर बारे में बताइन हे, कैसे नेंग होथे, कैसे परंपरा होथे, तेला। कुछ बिगाड़ करथे तेन। हाँ, अच्छा, ठीक है। तो अभी 2 बजत हे, कै बजे जो है होही टिकावन? अभी शाम के बिठारू। शाम के बैठी ना? हाँ, बस्ती वाले से कल ही तब। अच्छा। शाम के नहीं, अब तो बस्ती वाला पूरा नेवता देथो, शादी करथो तो? हाँ। टाइम करो, अभी चौथिया वाले आ जाए। अच्छा। हाँ, बस्ती वाले तभी तो बैठारो कब। तो ओमन ला पूरा खाना खवाथो? खवाही नहीं तो। अच्छा, हाँ। खाना खवाथन, सब कुछ करथन, बस्ती के पूरा दाई ददा बैठथे त खाना खवाए। बरतिया आथे, फिर चौथी बरात, त ओहू ला भी चौथी बरात ला परघाए के बाद हम ओला पाँच बाटल देथन दारू। 2 बजे से मैं घड़ी लगी थी। अभी अब चौथी बरात आई त दू बाटल हम दारू देबो बैगा समाज में। हाँ। चौथी बरात आई त लड़की ला ला दई, लड़का ला दई ना। अच्छा। अब ओतका ले नहीं है, फिर हमार नेंग दस्तूर हो गया, खाना पीना खाना है, अपन नाचना कूदना है। त हरदी खेलबे त हरदी खेलाबो। अच्छा, हरदी घलो खेलथो? हाँ। हाँ, कैसे नहीं खिलाई थी? जी, बिहाव आज नहीं हो, कल हो। हाँ। अच्छा, बिहाव झरे के बाद हरदाही होथे? हाँ। अच्छा। झरती के दिन। चिखलाही होथे। चिखलाही हो घलो होथे? हाँ। तो वो कल होही? कल हाँ, होही। कल होही। आज नहीं। नहीं होइस हे अभी। अच्छा, वो पत्ता दिखत हे मोला, वो का पत्ता हरे? ये मोलाई। मोलाई पत्ता। हाँ। वो ओखर का, वो ये ले सिंहार पान कथन हमर बैगा भाषा में सिंहार। बासी खवाही। अच्छा, वही में बासी खवाही। हाँ, वही में खाबो। अरे, पुतरी है हमार, वो है। हाँ, हाँ। आगू पानी चले, अब सब ये निकल गए वो। जूठा, वो जूठा न है, हमार आरुग पतरी है वो। आरुग पतरी है, अच्छा, हाँ। हाँ, हाँ। तुम ले तो प्लास्टिक के। हम नहीं जंगल ले। अच्छा, वही में और पीहू घलो? हाँ, मन उच में पीते, हाँ। आगू। अब उहिच में खाना है। हाँ। अच्छा, बढ़िया है। हमार कहाँ गिलास मिले ना, कुछ नहीं मिले ना, हम नहीं ले सकन, वही ला लेथन, त वही में दारू पीथन, वही में भात खाथन। का काम बूता करथो ये डहन? कछु काम नहीं हो। बारी करेटा। सुनिए, बारी नू लेथा। आगू बांस उस मिला त सुपा टुकना बनावा ना। अब बांस भी नहीं मिल रहा है, तो भाई अब तो खेती किसानी धान वान लगाथो? जमीन जायदाद है कि नहीं तो किसी का जमीन जायदाद नहीं है? नहीं है। जमीन ला खोज। अच्छा। हाँ, जमीन जगह जमीन के खेती खार नहीं कर सकन, बाहरी करेटा में जात है, जिंदगी करथन। किसी के है, किसी के नहीं है। हाँ। त का अउ दूसर के बनी करे जाथो? हाँ, भाई के बनी बूती, बनी बूती करथो। बारिश में। अउ सरकार डहान ले चाउर दाल मिलथे ते मिलथे कि नहीं मिले? हाँ, मिलथे, मिलथे ना? नहीं। चावल दार नहीं है। हाँ। चावल मिलथे ना? चावल मिलथे, गहूँ मिलथे। चावल मिलथे। गहूँ है तो गहूँ है। आधार कार्ड में। हाँ, हाँ। अउ जैसे साग भाजी ले बर जाना रहिथे त कहाँ जाथव? बाजार ले लाथन हम खरीद। कौन गाँव बाजार? दमोह। दमोह बाजार अउ बिरसा बाजार। कामे जाथव? गाड़ी में जाथन। गाड़ी बुलाथन, गाड़ी लगाथन हमर पैसा में खरीद के। ठीक है, बात है। तब जाथन हम बाजार। ऐसा गाड़ी से तो इसमें चले जाता है। कहूँ भी जावन, बाहरी करेटा बेचे ले भी जावन, तब बाहर के करेटा बेचे ले जाथन, तब गाड़ी वाले ल हम बुलाथन, फोन लगाए के। कोई गाँव वाला मन एक साथ जाथो? हाँ।